वो बचे के बीजा के। वो देखिए, अतेक हा, कतेक कन कर। ते जड़ जड़ का काम आही? अरे, सब खाए काम आही, ये कुचरबो, उसनबो, पीसबो। तो जड़ घलो काम आथे वो? हाँ, कुचरबो। अइसे का? तहन मशीन में पिसवाबो, उसन में उसने लगही, काली उसनहूँ। देख दे, तहन कुचरे लगही। कोन ला? मोर? भागवत घर लेगे रहे 6 किलो। टेम लगेगा। ई ला। अरे, मैं एक झन डोकरी दाई ला आइसक्रीम खवाहूँ, तेला देखिस वीडियो ला? हाँ। ये दे। देबे त खा लेबो बेटा, अइसे कहा। ए मोहंदी खा रे वो। इया। आय? एकरे सन वो। हाँ। अउ जाबे आबे ना, त नहीं देवे, नहीं पैसा वैसा मांगथे, तहन बखानथे डोकरी जा मरहू रोगहा हो कहिके। अइसे का? मोर मरत ले सुरता रही का डोकरी हे। हाँ। ट्रेन में रहा एकदम आगे है, अउ पैसा मांगिस, अउ ओतके समय पैसा नहीं रहिस हे, अउ ओकर ह बखाने चालू कर दिस, झपा जाए बस, एहे हा ट्रेन हा कोनो जगह जाके एकदम दुनिया भर हो, त एक झन किहिस एकदम फर्जी हो। का किहिस? तुही बोलथस उसी के। अरे, वक्त हम चिन्हरे नहीं रहा। का नहीं रहा? दोनों मन के मर थे भाई, अब पैसा नहीं, कैसे कर डरबो? अभी का का चिन्हर नहीं रहा रे, सही में पहली 10-20 के बिकट पैसा। अरे, पैसा दे, बताओ। अरे, अब 10 रुपया आज के जमाना में ऐसे होगे कि कहीं नहीं है, तो धरे नहीं, सीधा 100 धरथे। कुछ अब लोग लइका भी कही है, अब एकदम ये रहा, कुछ भी लइका मन ला दे, मारे रहा पैसा मन हा। 10-20 माड़ेच रहा, चिल्हर माड़ेच रहा। अब ऐसे होगे, पैसा देखे में पहले साग भाजी बोल ना, हम एदे पिलहरे मड़ा देन, पठेरा मड़ा देन। अभी हमरे घर लइका नहीं है, अउ कोनो को और भी पैसा मार रहा, मैं जाता तो नहीं, वो भी पैसा खुआ खाते निकाल के। ए, त यहाँ कांदा जरई आहे, तेला कब लगाहू? लगाएंगे ना। अरे पानी मांदा खींचबे तभे लगाही। हैं? मांदा सब खींचना रहिस ना ऊपर डहान। अरे मैं खींच दूँ यार, वो एक दिन के काम है। नौ पंचा? लेकिन आलू लगाना रहिस हे। अरे हो जाथे वो, गूगल में पूछे हूँ, गर्मी के दिन में इतना सारा। देख बताओ, खाए के लिए ना अलग से आलू ले लेबो। एला ना लगा, काबर के अइसन आलू नहीं मिले जरई वाला कोनो जगह तोला। जरई वाला आलू। हैं? अभी जरई कैसे आहे, उधर ही जरई पत्ता फेंकथे सीधा ना वो। हैं? उधर ही जरई पत्ता फेंकथे सीधा। कैसे पत्ता फेंकथे? ना लो, कितनी बड़ी है, पत्ता फेंकथे इसे हरा हरा। अब अभी जरई अलग है, देख। का जरई अलग है वो? ये दे फेंकत पत्ता वो। कते मेर पत्ता दिखाहूँ दादा। ए दे, पत्ता फेंकत ए दे। ए लगा के देखूँ का चार पांच पेड़। लगा दे, मैं लगा दे कहा, 10 पेड़ लगा दे। अउ जाग त ठीक, नहीं जागी त रहन दे। एक मांदा म लगा दे सीधा। निकलथे तो नहीं निकले थे। गरवा वरवा है का वो? ओ दे वो। ओए, चल, हमरे गरवा हरे, चल। अरे, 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 अरे। ए, अरे, खूंटी संगवारी हो। का चीज है? वाह। ये घर डहर मस्त लगे रे, पंगी जोड़ दो। हाँ, ये घर एकदम मस्त है वो। ये पहाड़ दे, एक नंबर लगथे जोड़। नीचे होई मोर शादी हो। हमन ना, इसने पंखा में नहीं है। स्टैंड पंखा में भी हमन सो जाने का। हैं, महल बनाओ? काला हो। त कैसे? पहली तो ये त बरसात में थोड़ी होथे शादी हो। कढ़ाई में खाए रथे, तेला पेरथे। अरे तो ये सियान मन तो कथे का, सियान मन कथे का? मैं त खाहूँ। कैसे खाहूँ कि पूछ। ए मन खेत जा रहा है, स्कूल ले आबे बेटा, त मांज के रखबे रे। त भूख लगत रहा, त बचे रहा, एक कन बचे, त साग रथे, उही में कन भात ला डाल दे। स्वाद हाँ। मैं खुद खा रहे हूँ। अउ कढ़ाई सान के निकालबे ना तो पनसिदहा कस लगथे, अउ कढ़ाई में खाबे तो मस्त लगथे। कढ़ाई में स्वाद रहे रथे ना, तो ही मस्त मेल मेल के खा जाओ, मान दो, धो के रखाओ। अउ कोनो दिन फाट फीट। उड़ती सब। तो वाह, बात के बत्तू बात, टान टट्टू। फटाफट मान देती बर्तन ला, उत्ता धुरा, उत्ता धुरा, वो पानी भर देती, टूप लेता ना अपन, दूसरा कुछ। कहाँ यहाँ? अरे त नानचुन में वो ये रहा है ना, वो कैसनो रहा है, नानचुन मान धोक भी रखना बहुत बड़ी बात है। हाँ। भले आधा आप कोनो में नहीं मंजा, थोड़ा बहुत छूट जाही तो चलियो, एकदम थोड़ी एकदम। अब नानचुन में कतेक पन मान डरबे हो। पहले राख में मांजे ना, त राख में एक नंबर मंजाए, राख अउ निरमा कर दे। राख अउ निरमा इतना स्पेशल मंजाथे नहीं, कैरवस घलो नहीं निकल जाथे। चाक ले। कौन है? कौन लो? कोई, हाँ। हमन तो जानता हो, बेरा कुबेरा कमान, हमन ज्यादा पनिहार नहीं लेगन। बड़े माँ कहा है, काबर मांजत हस रे, तोर दाई मानतीस लइका ह। कलई लगथे। कलई लगथे का है? अरे मान देन बड़े माँ। लेन मान देन बड़े माँ का हम। डगेस नहीं मांजे ज्यादा, सीधा से मांजे नहीं साथ का। त चीला बनाओ मैं, चीला। हैं? चीला? चलो ना, तो बना देते हैं, इसमें क्या है। ठीक है, बना देता हूँ। ठीक है, और कुछ? फिर मैं चीला बनाऊंगा तो फिर मेरे को क्या मिलेगा? पीला? चीला बनाहूँ त पीला मिली। का पीला मिली? सूरा पीला? कुकुर पीला मन। भजिया पीला? कुकुर पीला? मनखे पीला। अइसने हरदी में ज्यादा निकलत होही ना, वो जड़ वाला में? वो वाला में कम निकलत होही, एमे ज्यादा निकलत होही। अरे हरदी लेथे त बहुत महंगा रहत होही ना? नहीं रहा ज्यादा महंगा, 30, 35, 40। अइसन में सस्ता रहिथे। अइसने कच्चा बेचबे 30, 35, 40। 200 रुपये किलो मिर्चा, 300 रुपये किलो के नाने हो, 1 किलो मिर्चा बोए लगी वो। हरदी पूछ के नहीं देखते रे? हैं? हरदी पूछ के देखते। हरदी ला? हरदी 200 रुपये किलो का हाथ तो का। बढ़िया है का। चलो फिर चीला बनाते हैं। ये आलू डाल दूं का वो चीला मस्त नया। हैं? काबर? तेल ला कम डालबे। हव, मैं डालबे नहीं करूँ। बिना तेल के बनाबे। डोसा कैसे बिना तेल के बन जाथे भाजी? डालते नहीं तेल। कम डाल। पानी में पोंछ के ही करना हो, तब फिर। हाँ, वैसने बनाबे डोसा। मोदी घलो तेल डाले बर मना करे हे। ज्यादा तेल पेट ला भी खराब करथे ना रे। तो सही बात है। ध्यान आदमी। हाँ। तो लइका मन के चल जाथे।